सिंधु दर्शन। सिंधु दर्शन गाने बजायूं, बोली बजाई। सिंधी मुंहिंजो मान आहे, सिंधी मुंहिंजी शान आहे। ॾेखारियूं पिया असांजी हिकु नई कोशिश। संजू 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 छा आहे मम्मा, छा प्रॉब्लम आहे? पुट रात जो हिकु थी वियो आहे, हेॾी देरि। हा त कहिड़ी वॾी ॻाल्हि आहे, मां कोई विदेश थोरी कोई वियो हुअमि, मथो न खाईंदा कयो। अरे अच्छा मम्मा, सुबुह जो मूंखे 6 लॻे उथारे छॾिजो, ठीकु आहे? 6 बजे हा। छो केॾा वेंदे पुछी न हा मूंखां। मां तव्हांखां पुछां कान पियो, ॿुधायां पियो। मूंखे दोस्तनि सां गॾु घुमणु वञिणो आहे, मथो न खाईंदा कयो सॼो ॾींहुं। अच्छा अच्छा मुंहिंजी प्यारी अम्मा, ओ मुंहिंजी मिठड़ी अम्मा, ओ मुंहिंजी प्यारी अम्मा, ओ मुंहिंजी मिठड़ी अम्मा। छा थियो पुट? मम्मा तव्हांखे ज़रा बि सेंस आहे कि न? पर थियो छा आहे? अरे ऑफिस में केक था मोकिलियो, हो बि एतिरो सस्तो। अरे पुट अॼु तुंहिंजो जनम जो ॾींहुं हो न, मूं पंहिंजे हथ सां ठाहे मोकिलियो आहे। तव्हां त मुंहिंजी नकी कटाए छॾियो। ही त वठि भला गिफ्ट। न खपे। अरे तो बिना मनुआ है मांदो, सुनो सारो जहान, तो कयूं कई भलायूं, तो कयूं कई भलायूं, जग में आही तू महान, जग में आही तू महान, तो तामा कुर्बान। अरे संजू पुट जल्दी जल्दी आयो आई, ॿी मां चांहि थी आणे। मम्मा जियो इहो अंजलि जो फोटो आहे। अंजलि के असां ॿिन्हिनि कोर्ट मैरिज कई आहे छा? ऐं सुभाणे खां ई हिते रहंदी। छा पियो चई तूं संजू? न छोकिरी ॾिठी, न माइट ॾिठा, न कुझु बि ॾिठे तो शादी कई। मम्मा इहो दकिया नूसी वीचार तव्हां कढी छॾंदा। इहो नयो माइंड थियल छॾे ॾिनो बस। संजू पर कुंडली त मिलाए है। तव्हां सां त ॻाल्हि करणु बेकार आहे। सुभाणे खां हिते रहंदी, तयारी करे रखजो। संजू ॿुध त सही। संजू मुंहिंजे सुख संहिंजा ख़ातिर, दुख हज़ारे तो सठा, तो कया उपकार कई, तो कया उपकार कई, कीअं करियां तिन जो बयान, कीअं करियां तिन जो बयान, तो तामा कुर्बान। मम्मा जियो मम्मा जो ही वठो बैग। छा आहे ही छा आहे? ही वठो 2000 रुपया। अरे पर छो? पकड़ो मम्मा, मां तव्हांजो बंदोबस्त ओल्ड एज में कराए रखियो आहे। ॿाहिरि टैक्सी बीठी आहे, वञो तव्हां। छा पियो चई संजू? ही चई छा पियो तूं? मम्मा मूंखे कुझु न ॿुधणो आहे। सुभाणे खां तव्हां हुते ई रहंदा। न न न मुंहिंजी ॻाल्हि ॿुध संजू, मुंहिंजी ॻाल्हि ॿुध। संजू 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 छा आहे? तव्हां अञा त हिते ई वेठा आहियो। हा मां हिते ई वेंदसि, हिते ई रहंदसि। छा पिया चओ मम्मा? टैक्सी बीठी आहे ॿाहिरि। मां छा पई चवां? पर ही पर छा लिखियल अथई क़ाइदो? छा लिखियल आहे? तो पेपर कोन पढ़ियो अॼु जो?
परे निकिरी वञ मुंहिंजे घर मां। मम्मा मूंखे माफ़ कयो। माफ़ न, निकिरी वञ। अॼु तूं मूंखे घर मां कढी रखियो हुए ऐं अॼु मां तोखे घर मां थी कढायां। निकिर, मुंहिंजो घर आहे। अॼु मोदीअ जे राज में सुप्रीम कोर्ट हाई कोर्ट जे क़ाइदे चयो आहे त माउ पीउ खे तूं घर मां नथो कढी सघी। तूं निकर, निकर ॿाहिरि। माफ़ कयो मम्मा, मूंखे माफ़ कयो। न न, निकर, निकर तो निकर। ॾिठव, हिकु सुठी माउ त हर ॿार वटि हूंदी आहे, पर छा हिकु सुठो संस्कारी ॿारु हर माउ वटि हूंदो आहे? कुझु मतिलबु सम्झव? जॾहिं दुनिया में तव्हां खयो पहिरियों साह, साण हुआ तव्हांजा माउ ऐं पीउ, त ॿारो तव्हांजो बि त फ़र्ज़ु आहे उन्हनि जे आख़िरी साह खणण ताईं तव्हांखे हुअणु घुरिजे उन्हनि सां गॾु। अहिड़ी ई शिक्षा सां मां वरी खोलींदसि सभ्यता ऐं संस्कृति जो नयो पिटाड़ो हिकु नई आखाणीअ सां। इन करे तव्हां करियो सब्सक्राइब, लिखो पंहिंजो नालो, ईमेल ID, मोबाइल नंबर, लोकेशन ऐं प्लीज़ करियो सबमिट। हाणे वाणीअ खे विराम ॾींदे वठां थी इजाज़त। जय झूलेलाल।